नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होकर भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके ठेठ देहाती भोजपुरी होली गीत। बहुत बढ़िया गीत के रचना कैले बानी और दिल से बताओ नहीं भैया कि अगर नया म्यूजिक बनवा के कोरस करवा के बढ़िया से गायकी हो जाता तो गाना होली में ब्लास्ट करी भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत, आपके मनपसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ले, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। हम हर तरह के सॉन्ग राइट करेला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, चाहे जिला स्पेशल, कोनो प्रकार के मीटर रुआ चाही बेहिचक रुआ कॉल कर सकीले, चाहे व्हाट्सअप कर सकीले। नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे दिले बनी भैया। और आज के मीटर बाटे देखी कैसे गाओ बा। अरे जीजा जी भीतर जनी डालो हो, आ बड़ी लागतावे पाला। जीजा जी भीतर जनी डाला हो, बड़ी लागतावे पाला। लागतावे पाला, बड़ी लागतावे पाला। आ बाउर लागे मोन या नसाला हो, बड़ी लागतावे पाला। जीजा जी भीतर जनी डाला हो, बड़ी लागतावे पाला। लागतावे पाला, बड़ी लागतावे पाला। आ बाउर लागे मोन या नसाला हो, बड़ी लागतावे पाला। तो भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए। और हमारे व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवाओ खोखे, चाहे नया म्यूजिक बनवाओ खोखे, बेहिचक रुआ कॉल कर सकीले या व्हाट्सअप कर सकीले। वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब भैया। चैनल पर पहली बार आए तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तनी फिर से अगला वीडियो में, तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद जय भारत।